पापा के रिटायरमेंट आज होइस हवे। तो चला अभी धीरे धीरे आप मन से मिलाहूँ। और ये देखो मोर सुंदरू बेटा, कैसे ले? और नोनी, कैसे है? बढ़िया, बढ़िया। ये देखो हमर बड़े पापा रहिस हे बिजली विभाग में संगी हो, और जितना भी ओखर संग में जो कर्मचारी हे वो मन सब घर तक छोड़े ला आए हे, आप मन देखत हव। और ये रहा केक संगी हो, आप मन देख सकत हो कितना सुंदर कस्टमाइज करवा के बनाए हे। जितना झने संगी हो। देखो बड़ी मम्मी भी स्वागत में पकौड़ी बनावत, कैसे बड़ी मम्मी, है ना? अउ एती बर हवे हमर नानी ह। अउ बड़ी मम्मी बधाई हो। अब बड़े पापा तोर सब कहना मानही, अब बहाना नहीं रहा ओकर पास, लेकिन बधाई हो रिटायरमेंट के। ये पंखा के वजह से हरे। हाँ। मेरे पास आज ही बर्थडे भी था। ठीक है, बिलेटेड। CSEB में रहिस हे जी बड़े पापा। और देखो क्या मस्त थीम हे बे। आज दीदी के ब्लॉग में मैं भी दिख जाऊंगी। हाँ, सब झन दिखही रे भाई। नहीं, मेरा पहली बार। हाँ। अरे, जोहार तो नहीं करे हो संगी मन ला, जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी से जे ब्लॉग में। तो संगी हो, घर परिवार के जैसे कि आप मन ला मैं ह ब्लॉग दिखाते रहता हूँ, वैसने आजो लेके आए हूँ आप मन बर, तो एंजॉय करो मन फैमिली ये जो पार्टी हे वो वाला, है ना? अच्छा, है ना? कैसे वो पढ़े ल धर लेच का फेर? ए टुरी अब्बड़ पढ़ंती हे। नहीं, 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 मैं कुछ देखत नहीं। अउ चाची, सब बने बने हो? सब बढ़िया। हाँ, देख, हमर चाची हे, संगी हो, अउ ये बहिनी हे। अब बस, चलो, काम में लगथे ना। Happy birthday to me. संगी हो, हैप्पी बर्थडे टू मी। बड़े पापा के बर्थडे रहिस हे भाई 25 तारीख के। अउ वो दिन केक काटे, आजो मस्त केक काटे। सुन ना, एक कतका बड़ बड़े हे। केक बटई के काम चलत हे। केक ह कट के दोना में जात हे। पेट में जाही। देखो, ये तीनों भी आ गए। क्या खा ले तू? का खा ले बेबी? बुआ को भी खिला दे। अप्पा दे दे, अप्पा नमस्ते करो, चलो बुआ को नमस्ते करो। ए इवान। हाँ। संगवारी हो, चलो खात हन केक। आपके पापा के टाइम में कैसा केक बनाए रहे होंगे दीदी? अंकल के तरह से केक नहीं? हम लोग? हाँ? भैया हमन ला ना दो दो ठो मिठाई का ऑप्शन देवत रहिसे भैया, कौन कौन सा मिठाई खिलावत हस? बेसन लड्डू, अब काजू कतली मैं लूहूँ। याद हे का, मोर लइका चाबे ते दांत के पूरा निशान बन, इही ला खवाए रहे हूँ। चलो, अउ नोनी भजिया देवत, लेकिन कोई भी भजिया अभी नहीं खाते। त बड़े पापा, कइसना लागत गा, रिटायर्ड हो गेस त? बता ना त, कुछ अपन ड्यूटी के एक्सपीरियंस बता। काला बताहूँ बेटा, चलत रहिस गाड़ी ह राम राज्य। हाँ। अब तो फिर राम राज्य है ही है, पूरा स्वतंत्र हो गया। हाँ। है कि नहीं? हाँ, बिल्कुल। पूरा स्वतंत्र। परिवार को लेके चलना है अब। हाँ। घर में रहना है। लइका खिलाना है। लइका खिलाना है। है कि नहीं? ता। अभी ड्यूटी पूरा नहीं हुआ है। हाँ। अभी पूरा जेब लगा कर आवेगा, फोन करूँगा। वर्मा घलो, दोनों वर्मा हो काम वाला। तो देखो, बड़े पापा चाचा साथ बात करत हे, दोनों चाचा हे। अउ ये भाई हे मोर। न रे? हाँ, बट चाचा के तो बनावत हूँ। चाचा, तोर रिटायरमेंट कब हे गा? वो हो गए। ऐसे का? ये चाचा से पहले दोनों चाचा रिटायर्ड हो गए। ये दे, पापा घलो पहले रिटायर्ड हो गए। हाँ, है। रिटायर्ड की महफिल। हाँ, पापा कहाँ गए? वो ओकरो कमी, वो पहले रिटायर्ड हो गए। ऐसे का? त अब एमन एकदम फुर्सत में आवे संगी हो, अब एकदम फुर्सत, हाँ, बस लोग लइका खिलाना है अउ घूमना है। घूमना है। बस परिवार ला ले कहूँ घुमाए नहीं लेगव तुमन ह। हाँ, चलो, चलबो। अब एमन सब फुर्सत हो गए संगी हो, अब जाबो कहूँ ना कहूँ। अउ ओती सब झन बात करत, इवान के बहुत मस्ती चलत हे। मोर फोन आगे त मैं इही मेर बैठ गे हूँ। पापा निकलते हैं और आएंगे। बिल्कुल बेटा, आओ भी। हाँ। आया करो इसमें, बने त बने लगिस ना, एदे पूरा घर परिवार के मन सकलायन। त चलो bye bye, please like share subscribe guys. Like, share, subscribe. हाँ थे यार, हाँ थे, देखो, देखो। हाँ, ले नोनी, तैं बने बोलथस जी, ये मन ह कुछ भी कुछ बोलत हे अभी। प्लीज लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें हमारी रिचा दीदी सीजी, आरजे रिचा दीदी सीजी ए, मोर नामो ल भुला गे दे नोनी। ए नोनी बने बोली, तैं बोलबे का रे? लाइक करें, सब्सक्राइब करें। वाह दे। वाह दे, देखो सबके अलग अलग स्वैग रही संगवारी हो। आप मन मस्त हो, स्वस्थ हो और रोग मुक्त हो। हाँ, बाय बाय। ये बहुत काम कर ले हे। चलो संगी हो, चलथन, काबर के लइका लाना हे। बाय बाय। तो संगी हो, देखे हो आप मन, तो संगवारी हो, देखे हो आप मन। हाँ, हाँ, बड़े पापा। तो बड़े पापा के रिटायरमेंट के मस्त ऑफिस ले आए हो, मस्त कैप्चर करे हो। मम्मी मन तो सुबह के पार्टी वगैरह में गे रहिस हे। और अब घर चलथन, काबर की लइका परेशान करही।